संगवारी, आज हमर घर निकले रहिसे का सांप, का सांप, यानी सांप निकले रहिसे। मैं हा, अउ देखा, मोला चाब देतिस, अभीचे तो ओकर तीर में रहा, अब भाग गे। तो खरे हाँ मिलिस हमला बिही। चोरा के खात हन के घलो बता दे। चोरा के खावत हन हमन। कूदथे घलो गा दादू, ए ह तोर ऊपर कूद दिही। तो संगवारी हो, देख सकत हा, हमन निकालत हवन, कुना रहिसे हमर घर म, तेला बाहर म करत हन बोरी म भर भर के। तो संगवारी हो, देख सकत हा, हमर लेके से निकल गे रहिसे, थोड़ा अभी हम लगान, इधर दिन लगाइसे, और का बन गए। और तो देवा के बैठ के चलना ना कैसे? ठीक तो है लग। तो संगवारी हो, आज हमन आए दीदी के घर घूमे बर, पड़ोसी दीदी हरे। तो खरे हाँ मिलिस हमला बिही। चोरा के खात हन के घलो बता दे। चोरा के खावत हन, हमन पूछे नहीं हन दीदी कना, अइसने तोड़ ले हन। कैसे लगत हे? अच्छा नहीं लगत का? एकदम कच्चा है, देखना। कच्चा है, लेकिन जी पर जात हे तुमन। पपीता हो तो बहुत अकन दिखत हे गा, अभी तक एको ठन ला त नहीं जाने। तो संगवारी देख सकत हो, मैं चोरावत हूँ नींबू, बिही या कहीं तभे ले। ओकर आवाज तो एकदम घनघन है। गौरी, आई? चार टा पाकेच? हाँ। पूछ एक मेरा। अरे वाह। मोरो तोर ना एको ठो मस्त। सांप निकले हमर घर में, का सांप पता नहीं। अउ लइका देखी सच्ची मैं हा, अउ देखा, मोला चाब देतिस, अभीचे तो ओकर तीर में रहा, अब भाग गे। संगवारी हो, कुंती डरे डर में चारों मुकल साफ करत हे और यहाँ पे बड़े भैया ह सांप के खोजबीन करत हे और बेफिक्र आत हवय ये गौरी, ईटा मन ल टारत हवय। और पता नहीं संगवारी हो कितना बड़े सांप हे, वो तो निकलने के बाद पता चलही, लेकिन बहुत बड़े सांप हे, ऐसे बोलत रहिस हवय देखइया मन ह। धीरे धीरे टारत जात हवय। भाग के लगत हे। और देख सकत ह संगवारी हो, ये सांप निकल चुके हवय, बहुत ही बड़े सांप हवय। अब ये का सांप हरे, आप कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो, आपके कमेंट के मैं इंतजार करहूँ। ये संगवारी हो देख सकत हो, बहुत ही खतरनाक सांप लगत हवय। ये गौरी के मुड़ी पहनाना है लेकिन। और ये देखो संगवारी, महिला मंडली मन एक तीर म कोंटा म तिरियाए हवय, सांप ला धक्का मार के निकालत हवय कलारी म। और ये निकल चुके हे बाहर। ये बहुत ही खतरनाक तरीका से रेंगत हे संगवारी हो। और यहाँ पे दादू सांप ला फॉलो करते हुए। कूदथे घलो गा दादू, ए ह तोर ऊपर कूद दिही। तो संगवारी, फाइनली सांप ला रेस्क्यू किया जा चुके हवय और ओला लेके छोड़े जाही जंगल। तो जय जोहार संगवारी हो, हमर मन के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हमर घर निकले रहिसे का सांप, का सांप, यानी सांप निकले रहिसे और सांप के नाम हवय मुसलेड़ी सांप, जो कि बहुत एती ओती, हमन तो बहुत डर्रा। अउ ये दे हमर दे बेटू हे, वही ये देखे रहिसे सांप ला, अउ हमला बताइस त हमन देखे हन, फिर ओला निकाल के फेंके हन, भैया फेंकिस हे ओती बर। काबर फेंके बोरी नहीं, भर के। जा मेरे चौके पे। हाँ। तो संगवारी हो, जय जोहार। अभी फिलहाल हमर यहाँ हमर बड़े दीदी आए हवय। बड़े नहीं, छोटे। बड़े, मोले बड़े के छोटे? तोले बड़े तो सबले छोटे ना होती दे। ये संगवारी हो देख सकत हा, ये बनात हे छत्तीसगढ़िया जुगाड़, छत्तीसगढ़िया फ्रिज। देख सकत हा संगवारी हो, डब्बा ला पूरा चारों मुड़ा ले कपड़ा ओन्हा म सिल दे हे। अब ये बन गे छत्तीसगढ़िया फ्रिज। एकर करे से पानी एकदम मस्त ठंडा रथे। बस एला बस भिंगोना हे, कच्चा रही हे भाई, तब तो पानी ठंडा रही, ऐसे थोड़ी ना रही। वाह, छा गे का? अरे हो देख सकत हो, आत हवय। तो संगवारी हो देख सकत हा, हमन निकालत हवन, कुना रहिसे हमर घर म, तेला बाहर म करत हन बोरी म भर भर के, काबर कि अब आने वाला है भैया बना। संगवारी हो, अभी फिलहाल हमर घर में होथे कूना कचरा, जुगाड़ पानी के काम होथे। देख सकत हो, ये हरे कुंती, चलत हे काम कुंती के। अब माता पानी क्या होता है भाभी? अरे माता राम, हाँ? संगवारी हो, आप लोग वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा और हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा।